वाह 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 वाह। अक्सर परिवार के बीच में देखे के मिला था, सुने के मिला था। सतयुग के बाद कलयुग चलता, कलयुग के असर बा। कलयुग के असर ही बा कि भाई भाई से रिश्ता ना रहता, पति पत्नी से दूरिया होता। वही पर कहे के बा सब कर खूनावा कही रे हौवे, सब कर खूनावा ये कही रे हौवे। बिचारावा अलगा अलगा बा। केहू तमाई बाबू के चरनिया के धोवे, केहू के माई बाबू दिन राती रोवे। केहू के माई बाबू चरनिया के धोवे, केहू के माई बाबू दिन राती रोवे। माई के ममता, माई के ममता ये कही रे हौवे। बिचारावा अलगा अलगा बा। हम कहिला आपस में प्रेम करे के चाहिए, रिश्ता के दूरी ना बनावे के चाहिए। एक छोट कलाकार अमित कुमार भारती आप लोग को संदेश देना चाहता है कि प्रेमता में निखार हो, प्रेम में एकदम गंभीरता हो, दूरिया ना हो। कहे के बा बिहारी गणेश गुरु से प्रेमवा लगावो, रिश्ता और नाता बाबू सबसे निभावो। अमिता कहेले हो, अमिता कहेले प्रेम से जिंदगी बिताओ। बिचारावा अलगा